हनुमान। हनुमान। छोटे रूप में सुंदरकांड का सार दूहा पूरा करूं। बींके बाद में छोटी छोटी कथा। छोरा भी आजकल बढ़िया गावे, टाबरां का गवास्यां, तेजा जी का, भैरू जी का, माता जी का, गोगे जी का, बाबू जी का। सुंदरकांड हो जा जणा थोड़ो सो हनुमान जी राजी हो जा, छोटे रूप में कर दूं। पहली चौपाई में महात्मा तुलसीदास जी लिख्यो, जामवंत के वचन सुनाए, सुनहि हनुमत हृदय अति भाए। हनुमान जी ने ऋषियां को बल बुलायोड़ो हो और जामू जी महाराज लंका भेजण बेगी बल याद दिरावे है। जामवंत का वचन सुन खुशी हुआ हनुमान, वीर रोष तन पर छाए, गरज उठ्या बलवान। बलवान। काज सियावर का सारा है, काज राजा राम जी का सारा है, बलि हनुमान बलवान। काज सियावर का सारा है, बलि हनुमान बलवान। बड़े राम के दूत अंजनी का पूत, मुद्रिका लीनी, मुद्रिका लीनी। ओ महाराज मुद्रिका लीनी। बाबा। हे जी, हे जी मुद्रिका लीनी। लंका जाऊं चाल चाल वो, लंका जाऊं चाल सुरति धर लीनी सा। लंका जाऊं चाल सुरत धर लीनी। मन में हरख गए जबर, ल्याऊंला खबर, लंका रंग भीनी, लंका रंग भीनी। ओ महाराज लंका रंग भीनी, हे जी, हे जी लंका रंग भीनी। रहती सीता मात वो, रहती सीता मात दुष्ट हर लीनी रे। रहती सीता मात दुष्ट हर लीनी। ओ माता की खबर ल्याऊंगा ना, जाता शर्माऊंगा। ओ माता की खबर ल्याऊंगा ना, जाता शर्माऊंगा। ओ गुण रघुबर का गाऊंगा, बल अपना अजमाऊंगा। ओ गुण रघुबर का गाऊंगा, बल अपना अजमाऊंगा। जय हो। हनुमान जी महाराज की जय हो। कवि के, बड़े राम के दूत अंजनी का पूत, मुद्रिका लीनी, लंका जाऊं चाल सुरत धर लीनी। मन में हरख है जबर, ल्याऊंगा खबर लंक रंग भीनी। जा रहती सीता मात एक दुष्ट हर लीनी। माता की खबर ल्याऊंगा, ना जाता शर्माऊंगा। गुण रघुबर का गाऊंगा, अरे बल्कि अपना आजमाऊंगा। हनुमान जी मन में विचार कर, लंका जावां, आपां में इयां पतो कोनी शक्ति किती के, पराक्रम कतो के। चारां कानी देखे, ऊंचा ऊंचा पहाड़ दिसे। चले पवन सुत पवन रूप धर, पर्वत एक सुंदर भारी। कूद चढ़्या बलि उनके ऊपर, हनुमान दे किलकारी। बार बार युगल कर जोरे, सुमरे राम श्री असुरारी। पहुंचे सो पताल जायकर, वो बोझ नहीं सकता भारी। हनुमान जी पहाड़ां पर चढ़े अर बे पहाड़ वजन को झाले। पताल में बैठे। कवि कहे, जैसे अमोघसर चले राम के, उसी भांत चले बलकारी। रूपचंद के शिवजी बोल्या, कथा सुण गवरां प्यारी। आ सुंदर कथा भगवान शंकर मां पार्वती ने बतावे। कियां हनुमान जी किलकारी मार आकाश चढ़े, 100 जोजन समुद्र आडो, कियां हनुमान जी लंका जावे। सिया राम, मेरा रामैया। आयो, आयो। 100 योजन बढ़िया सिंधु का, देखा अजब ध्यान लगा। हल हल नीर मही सिंधु का, देख जीव जाता डरपा। करके पवन पुत्र बलकारी, पग दिया पताल खिनाए। करके पवन पुत्र बलकारी, पुरत दिया पाताल खिनाय। दुष्ट गए सिंधु में, उड़ता नभ जल धि गिराय। हनुमान की छाया पकड़ी, ये मूका दिया प्राण गमा। अब पहुंचा बे समुद्र किनारे, लंका पुरी देखी जाए। सोने री गढ़ लंका बंका, चौतरफ बे बना है नीर। राक्षसों का पहरा लागे, हाथ में धनुष तीर। मल्ल जो अखाड़ा जीते, बड़ा बड़ा सूरवीर। सुंदर सुंदर बाग देखा, बागां बीचे हरियाली। चंपा हिंदा मोगरा, केतुकी अजू की डाली। भंवरा गुंजरा कर, सींच रहे क्यार माली। अरे, अरे। वाह रो वाह। हाँ, दया शंकर। जिनके रावण महिपाल देख लिया हाल, खड़ा बे लंका के किनारा है, खड़ा बे लंका किनारा है। हनुमान बलवान। काज सियावर का सारा है, ओ काज मेरे भगवन का सारा है, ओ हनुमान बलवान। बालाजी महाराज की जय हो। 100 जोजन मर्याद सिंधु का, देखा है के ध्यान लगाए। हल हल नीर बहे सिंधु का, देख जीव जाती डर पाए। तरके पवन पुत्र बलकारी, पुरत दियो पताल खिना। मैनाक री मुक्ति करी हनुमान जी, इंद्र को श्राप हो। आगे चाल्या, सिंहिका नाम की राक्षसनी समुद्र में रहवे। आकाश में कोई पक्षी उड़े, बीकी छाया जल पर पड़े, अर बा छाया पकड़े, अर वो जीव आगा आर पड़ जा, बिने खत्म कर खावे। गिरावे तने पूछर कोनी आवे, हनुमान जी की छाया पकड़ ली। हनुमान जी आकाश मार्ग नीचे आया, राक्षसनी के तालवे में मुक्के की ठोकी, मुक्ति के धाम गई। हनुमान जी सके के पाछा आकाश चढ़िया है। राम कृपा हूँ 100 जोजन समुद्र हनुमान जी महाराज पार करियो, लंका किनारे खड़िया है। ऊंचा पहाड़ पर चढ़ गया। महाराज गिरी पे चढ़ गए पवन कुमार। लारे तो धक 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 समुद्र गाजे। आगे लंका देखे महाराज, बड़ी सुंदर लंका है। सोने की गढ़ लंका में, चौतरफ बना है नीर। सोने की लंका है, बाहर कर समुद्र। बाग मोटा है। अरे बांदरे ने हरियाली लाजे नी, जणा राम ही लाजे। हनुमान जी मन में सोचे पाछा जाण वाले जस्ती का लगे नी। ए बाग। सजनो, हनुमान जी इधर भी ध्यान लगावे, राम कृपा हूँ लंका का चार दरवाजा हनुमान जी ने अंदर जाने का दीस्या। तीन दरवाजा पे राक्षस पहरा लगावे। बे कई बाणा धारी है जका बाणा हूँ लड़े, कई मल्ल युद्ध करे, कई बेला खड़्या परेटा काढे, भी कोई आवे तो हाथ भिड़ावां। एक दरवाजे पे लंकनी नाम की राक्षसी बैठी। हनुमान जी परियां हूं देख्यो, मन में विचार कर्यो, इन नींद आवे, तो सूर्य अस्त हुओ। बाया नीचे ने धुंध करे बैठी। बा बैठी बदमाशी। बा देखे बापड़ा माखर। बापड़ा माखर देख लियो, घणो माड़ो हुवे, वो आकर तो टिप्पो ना, लार के टिप्पो झपेट दे तो टेम को लगावे। तो किया हनुमान जी छोटो रूप धारण करे, सूर्य अस्त हुए, लंकणी के द्वारे जावर किया लंकणी हनुमान जी ने रोके। बंदर भूप धर छोटा रूप, शोभा अनूप जिन की बरणी दिन। रहा ना शेष बा तो कीन्या प्रवेश, बंदर नरेश ने सुध करणी। द्वार की ओर बा तो रक्षा की घोर, लंका के चोर ने नित चरणी। दिया मुक्का मार बठे होई लाचार बा, रुधिर धार गिर गई धरणी। हुआ ज्ञान गई के ना मान तुम्हें हनुमान दिसे शोभा बरणी। तेरा सिद्ध करो सब कर चलो रे, दुष्ट मरो रे अब लंका जरणी। अरे, अरे। वाह, बुझू, वाह, वाह। जय हो। हनुमान जी महाराज की जय हो। बंदर भूप धर छोटा रूप, शोभा अनूप जिनकी बरणी। दिन रहा ना शेष कीन्या प्रवेश, बंदर नरेश ने सुध करणी। द्वार की ओर रक्षा की घोर, अर बा लंका के चोर को नित चरणी। बी लंकणी ने रावण को कहिड़ो के लंका को कोई चोर ई दरवाजे आवे नी, बिने आण ना देई ना तो खा लई। हनुमान जी दरवाजे पूग्या, लंकणी आडी फिर गई। बोले, कुण है तू? हनुमान जी कहे, थे कुण हो? हूँ दरवाजे की रुखाळी। हनुमान जी कहे, हूँ दरवाजे के माथे लंका में जावणी हो। लंकणी कहे, जाण को दूं। क्यों? भूख लाग रही है, तने खास्यूं। हनुमान जी कहे, वो आज ही काम चालू करो, थारे खाण वाळो पीढ़ियां हूँ चाले है। मने तो भुआली गांधी लागे तो। लंकणी कहे, मेरे दो बात को नेम जरूर है, का तो रावण ने पूछ र मोती वार थे अठे खड़िया रो, नहीं तो म्हारे साथ युद्ध कर, जीत जावे, मने ओळमो को मिले। हनुमान जी भगवान का भगत हा, बी के ठा टाल टल ज्या। लंकणी ने कह्यो, तू रावण ने पूछ रहो तो टाइम कितो लगावे? लंकणी कहे, घंटो 1.5 घंटो तो लागे। हनुमान जी कहे, तो युद्ध ही करसी। तो ने घणो टाइम लागे, ए ने लागे पीस्या, फ्री सेवा है, आजा। हनुमान जी एक ही मुक्के की ठोकी लंकणी के गुद्दी में। धरती राक्षसनी बा धरती पर पड़ी ना, आई खून की उल्टी। ब्रह्मा जी का वरदान आ लंकणी ने। ब्रह्मा जी लंका में रावण ने वरदान देण ने गया के दरवाजे। लंकणी की को कह्यो। आंता आया नी, जणा पगां पड़ गई। कह्यो महाराज, म्हारो एक ट्रांसफर जी, रात और दिन एक ही ड्यूटी। ब्रह्मा जी कह्यो भाई, ड्यूटी चेंज तेरी हुवे कोनी, लेकिन समय लागसी। ओ थारो लंका को राजा रावण सीता रूपी एक मौत उठा लंका में ल्यासी। उणी सिया जी को पहल पोत पतो लगाण ने रामदूत हनुमान वो बांदरो आसी। वो थारे गुद्दी में ठोक दे मुक्के की। अर तन्ने आजा खून की उल्टी। जा तू यां समझ ले कि आपां तो 100% चल गया, बाकी लंका में बस चलसी, चलसी। लंका में बंचा भड़की कोनी। हनुमान जी मार मुक्को र आगे चाल्या। लंकणी धरती पर पड़ी, हेलो मारियो, जाओ महाराज, लंका में विजय पाओ। हनुमान जी पाछा पुर गया, हूँ तो लंका में हारूं चाहे जीतूं, लेकिन गूंगी तू फूट रीजे। मिनखां ताई बोलती तो हूँ थारे ठोकतो थोड़ो ही। ओ गदीड़ ताई जाण खा लियो। अब तो हूँ कड़ी भर्ती होणे री कोशिश ना करी मला, तू कोमा में 5-4 मिनट को खेल है तेरे कने। हनुमान जी महाराज रात पड़ गई लड़ाकूटे में, किया लंका के में प्रवेश हुए, इस जगह पे महात्मा तुलसीदास जी चौपाई लिखी है, बड़ी सुंदर चौपाई है साहब। परवेश नगर कीजे सब काजा, ओ राम कीजे सब काम। राजा ओ जी, कौशलपुर राजा। अरे दे तुरा कौशलपुर राजा, ओ कौशलपुरी राजा, सिया राम। कर ले सुधार पुकारेला मिताई, सांवरा करेला मिताई। कर ले सुधार पुकारेला मिताई, रामा करेला मिताई। गोपद सिंधु है अनल सित लाई, सांवरा अनल सित लाई। गोपद सिंधु ओ अनल सित लाई, अनल सित लाई, सिया। बने रहो। हनुमान जी महाराज की जय हो। परवेसे ही नगर कीजे सब काजा। हृदय राख कौशलपुर राजा। कर ले सुधार पुकारे मिताई। गोपद सिंधु अनल सित लाई। गरल नाम जहर को है, सुधा नाम इमृत को है। आ चौपाई बोलणे स्यूं जहर को इमृत बण ज्या, दुश्मन को मित्र बण ज्या, अग्नि शीतल हो ज्या, समुद्र गौ माता के खुर के समान हो ज्या। हनुमान जी आ चौपाई पढ़ता रात की समय लंका में बड़े है। अभी कोई मिर्जियां ले कोई जमींदार के एक ही छोरो अर कुंवारो रह गयो। टींगरा सिखा दियो, ब्याह ना कराई, फांसी घल झेली। बात भी साची है। आदमी कोई हो भायलो होवे, कोई भीमजी जियां ला कोई भायला बाने कहो, भाई जी, म्हारे तो टींगर एक ही है, कण सिखायो, ब्याह को करावे, घर के भेंट को लागे, मैं तो मरिया रो, बंद है घर। बे देख बोल्या, छोरो के काम करे? के एवड़ में जे। तो माले खेत का ने एवड़ घलाओ जे ना को लागे जतो। अब गुवाळियो क्या कोई वो उजाड़ करावे ही करावे। एवड़ बाड़े बड़्यो। अरे भीमजी कांबड़िया बांध दो मेल रखी, आडो ना कर रड़कायो। घंटा एक रड़कायो तो ना क्यों रो, उन कदी को नहीं आऊं कांकड़ में। बे देख बोल्या, ओ काम कोनी बेटा, ब्याह कराणो पड़े। छोरो देख बोल्यो, तो जीवतो छोड़ दो, हूँ आज ही तैयार हूँ, मेहंदी लगा दो भाई। अब घर जार कहो, भाई साहब तैयारी है, कोई टाबर देण वालो तो ब्याह करो, संजारो करो, के कमी। अब छोरा को ब्याह मांड्यो, गाजा बाजा बरात ले जे। अबे महाराज बरात की अच्छी खातिरदारी हुई, पंडित जी महाराज चमरी मांडी है, छोरे छोरी को ब्याह करावे, हथलियो जोड़ियो। आपणे सनातन धर्म वाला ना आ रिवाज है, पहले तो सात फेरा लागता। अरे पाबूजी चौथे फेरे में गायां की बार में चढ़िया, जणा आपां चार पर थम गया, चार ही फेरा लागे, तीन फेरा लड़की आगे फिरे, छोरो एक करी। अब फेरा चालू करिया नी, जणा वो छोरो कहे, तैं कठे एवड़ बाड़े में बाड़ दियो। बा छोरी देख बोली, बाड़े में हूँ बड़ गई लगूं, आयो कठे हूँ तो सब बांध, मोरो लागे रे तेरे है। तो किया हनुमान जी महाराज लंका में बड़े हैं। आए लगा प्रवेश कर हनुमान जी धीरे धीरे समझाया। हे। अरे अजब महल देखा रावण का, उसी महल में चली आया। विष भुजा धर मस्तक ये रावण बलि सूता पाया। सिया मात को ना देखी बड़ कुंभकर्ण की थी माया। क्या बात है? चार में मूछ पड़ी थी, कुंभकर्ण सूता पाया। फिरते फिरते महावीर ने विभीषण का देख्या धाम। हरि का भगत था रट रिया राम राम। बजरंगी विचारी मन में, सिद्ध होवेला आज काम। क्या बात है। अरे बजरंगी विचारी मन में, सिद्ध होसी आज काम। हाथ जोड़ कर कहवण लाग्या, देखी चौसिया मात, भेद तो बखान कर, भेज दीना उसी साथ। माता जी का दर्शन करया, हरष रया सारा गात। वाह रूपा, वाह, वाह। दूरी बल देख शरीर ने भया नीर, क्रोध हिये होता भारा है। हाँ, क्रोध हिये होता भारा है, बली हनुमान बलवान। काज सियावर का सारा है, हाँ, काज मेरे भगवन का सारा है। ओ हनुमान बलवान। हनुमान जी महाराज की जय हो। हनुमान जी रात के समय लंका में प्रवेश हुए। रावण के महल में जावे, कुंभकर्ण के महल में जावे, सीता जी मिलिया कोनी। उदास और बीर हुआ। लारों सेना में वादो कर आया कि मने सीता जी मिल जा, तुरंत पाछो आऊं। अर सीता जी नहीं मिलसी, हूँ आऊं ही कोनी, थने मुंह ही को दिखाऊं। अब समंदर कानी चाले महाराज, हनुमान जी मन में विचार करो ना, मरणो अच्छो है। सीता जी अठे है कोनी, पाछा जा को सकां। आगे के विभीषण जी की कुटिया आगी, अंदर राम राम होवे। भगवान को भगत पसोड़ फरत राम, राम, राम। हनुमान जी मन में सोचे, मेरे लंका में राम राम करण वालो कुण आ गयो? अरे सगला डांगा चके फिरे रात नहीं, अठे राम राम कुण करे? बठे ठम गया। सुबह 4 बजे विभीषण जी उठ्या, राम राम करता दरवाजो खोल्यो। हनुमान जी ब्राह्मण के भेष में अंदर प्रवेश हुआ। विभीषण जी हनुमान जी ने आता देख्या, बड़ा प्रसन्न हुए कि का तो नौ नारायण अवतार खुद ही आ गया भगवान। अरे भगवान ने है तो भगवान को भगत जरूर है। हाथ जोड़ कह्यो, महाराज, मैं थाने पिछाण्या कोनी। हनुमान जी के पिछाणो काम ही कोनी। दूर ही पहलो लंका का पिछाणो कठों। से जाण लाग जी, सामो मिल जी, नहीं कोनी, बोलिया ही। हनुमान जी कहे, मैं रामचंद्र जी को दूत हूँ, हनुमान मेरो नाम है, बांदर कुल में जन्म लियो। सुबह को टाइम हो, जद हूँ बण्यो ब्राह्मण, के निरणय काल से बांदर का दर्शन माड़ा खोटा वे, दिन का आंख्यां खोलता जे बांदरो दीसे नी, घर का रोटी लार लार लिए फिरो, बोले, अंधेरो पड़ जी, जीमण में टेम कोनी मिले। अत्ता सुगन खोटा हुए। विभीषण जी काठा पग पकड़ लिया। क्यों महाराज, थे तो भगवान का भगत हो, चाहे किसी रूप में आ जाओ। थे इयां बताओ, भगवान राम जी का म्हाने दर्शन कद करास्यो? हनुमान जी कहे, थे मने सीता जी को पतो बता द्यो, हूँ थाने राम का जाके बांध घाल घाल मिला द्यूं। जद विभीषण जी कहे, महाराज, अशोक वाटिका में सीता जी है, कंट्रोल तो करड़ो करड़ो है, बाकी जामे जको एक दिन मरे है। रावण को कहेड़ो है कि जे बोल रिया कह दे अशोक वाटिका में, जके की जीभ को छोड़ां नी मुंह में बाहर काढां, हाथ बताओ जको हाथ काट द्यां, पग सहन करे, पग कटे, मरां तो मर जां अशोक वाटिका में महाराज। थोड़ो चेतो राख्या, राक्षस भेजां घणा है बाग रे मां। हनुमान जी को राम राम करो। महाराज सीध माजी जी कने सुमो पग को मेले मेले। भाई ना करो, ऑर्डर कोनी मेरे। हनुमान जी दिन में तो कठी छुप गया, दूसरी रात पड़ी। सूक्ष्म बिल्कुल छोटो रूप धारण करियो मच्छर के समान। बाग में बड़ गया, छुप करके मां सीता का दर्शन करे महाराज। अनेक राक्षस ने ऊपर झुक रही है, सीता जी डरावे। हनुमान जी पेडी पेडी बी अशोक नाम को दरखत बीके ऊपर चढ़ गया। पत्तों के बीच में छुप बैठ गया। बी देखां अब सीता जी ने दुख देण वाला कित्ता है। बांगे बिल्टी काट जावां जो आणे में टेम लागे तो मां के कोई बिघन को होवे नी। आधी रात के समय लंका को राजा रावण मनोदरी ने कहे, तू सदा क्या करे मैं राज में भी थारे सागे चालूंगी। आज तू तेरी सखी सहेलां ने और बतला ले, सीता को दंड भेद अपना करके लंका में ल्याऊंगा। तो किया रावण रथ सजावे, मनोदरी सखी सहेलां ने बतलाई है, गाजा बाजा चाले महाराज। गाजा बाजा तो आपणा बडेरां ने तकड़ा तो तेरे ताई भी कथा है। ब्याव मंडतो तो ढोल बाजता, बड़ा सुंदर लागता। अब 3 महीना पहली चाहे तारीख पकड़ लियो ब्याह की। ए ल्यो ते मोटोड़ा स्पीकर ल्या चौक पर मेले। अरे आधे गांव ने 3 महीना को सोण दीनी। अरे गाणो बजावे, भाभी आवेगी, भाभी आवेगी, तो गांव चकसी की भाभी आती। किणी पड़ण को दूनी मरिया ही। ए सांझ चाले अब। मेरा तो भाई बिना माइक जागण घणा ही दिया है। पहले थारा गांव जागण दियो, उसके माइक कट्ठो। सीधो जागण दियो। अरे मने दिसा भीतर आ मानखो मानखो बैठ्यो, एक ही उठ्यो कोनी। अरे बस सांझ मांझ घणा ही तकड़ा तकड़ा लोग ल्यावे। मारे कन तो छोटो ही है। भाई 50-50 हजार रुपया को साउंड एक रात में कलाकारां आगे लागे। रोळो है। ओई रोळो है। ई पर दोरो गाईजे, हूँ तो जाणूं बिना माइक का तो सोरो गाईजे, पर हूँ ही मर गयो, हूँ अध मरियो, मेरो ना को लागे। बाकी सीधो गाणो, बड़ो मार्केट हो के बात करो। अब डीजे, ये दोरो सोरो टिंगर को ब्याह मर जिया नी। सागला छोरा खाल काढ लिए, के डीजे करी रे, के बाबो के डीजे तो करे, तो क्या को ब्याह है? छोरी दो दी है बराबर, दो। बालू बाको बंदड़े को। ई डीजे हूँ परणीजे, 20 ठाम ले बाकला परणीजे तो। अब डीजे अठे ल्या ठाम दे, अरे आपा किता ही मेहमान बैठा, क्यांको ठाको पड़े। को चा को पूछीजे, को पाणी को पूछीजे। अरे रंडकड़ी वाला गाणा बजावे, सुगला मेमोरी में गाणा घणा मीठा मीठा है, पण गाणा कोजा बजावे। गंडकड़ो खा जागो, गंडकड़ो खा जागो। अरे रोटी खो भैया, किन गंडकड़ा खो, उठ दिन दिन घर जाए। अब दोरी सोरी बरात ने ले जे नी, चोखा चोखा आदमी संग ले जाणा चावे। भीम जी थारू चाल जत कोन मन थाने चोखी गाड़ी में चढ़ास्यां। सतू जी थे चालो और थे ही चालो, सगला मना मारा नाम याद कोनी, जोर का जोर का लीजे। बूढ़िया मन में सोचो, डीजे ने ले जाओ, नहीं तो जी सोरो, जी सोरो है। पण वो तो सागे जे। अब तोरण पर पूगे नी, बींद राजा वो डाली को सरेव करे। अब काल कने जान में जाओ नहीं तो थे गौर करिया बोलो। बे डीजे वाला गाणो बजाओ, राम निकल गयो रे बांगो। के आ छोरी जेल करा देगी रे, आ छोरी जेल करा देगी। रो लियो नी बड़ बाप ने। तीन एक महीना आवे नी। जणा के भाई जी थाने सरदार से राणो बोलो, के होयो? बोलो, छोरी भक्षण का दे। तो पहले मर गयो हो, तू बडेरा की रिवाज क्यों छोड़ी? जकी बडेरा की रिवाज है, वो एक शास्त्र है, वो गीता को पोथी है, महाराज गौर कर सुण्या। तो किया रावण मनोदरी बाग में और किया लड्डा कुटो माचे है। वाह, रूप वाह। प्रभु जी सांवरिया। आयो, आयो। अरे रावण शादी मानी राना चांद रात आधी आया। मनोदरी सी रानी श्यामी संग में लेके गर्भ आया। एक बार मेरी ओर बिलोको सुफल हूँ जग में काया। जनक नंदनी कहवण रानी ने बचन पर फरमाया। तू रावण आज्ञा निभाने काल शीश तेरी छाया। जियो, जियो। है तू रावण आज्ञा निभाने काल शीश तेरे छाया। एक दिन में नार मनोदर बादल लूटे धन माया। सोने की गढ़ लंक चली जा, कर सुंदर सूता पाया। इतना बचन सुना रावण ने, काढ़ खड़ग मारण जाया। मनोदरी ने खड़ग पकड़ ली, रावण ने बठे समझाया। जगत पिता श्री राम जी ने जाणो रे, सिया राम जी री है माया। अरे, अरे। एक मसली याद गल कर रावण उल्टा घर आया, रावण उल्टा घर आया। सिया मन में भई पीर, उजले दरियाव जैसे, इन पीछे बेवे नीर। कौन सा जतन करूं, आया कोन्या रघुवीर। कौन सा जतन करूं, आया कोन्या रघुबीर, सो खातर कते जरा कर दे मेरी प्रतिपाल। काया भस्म कर दूं अग्नि ऊपर से डाल। इतना वचन सुनकर हंसा है अंजनी का लाल। अरे, अरे। वाह भाई वाह। ओ मन में होशियार लगाई ना बार, गोद में मुंदड़ा डारा है। अरे गोदी में मुंदड़ा डारा है। हनुमान बलवान। ओ काज सियावर का सारा है, ओ काज राजा राम जी का सारा है। ओ हनुमान बलवान। हनुमान जी महाराज की जय हो। कवि लिखे, रावण से अभिमानी दाना चाल रात आधी आया। मनोदरी सी रानी सानी संग में लेके गरब आया। एक बार मेरी ओर बिलोको, सफल होऊं जग में काया। जनक नंदनी कहवण लागी ये वचन फरमाया। तू रावण अज्ञानी, बानी काल शीश तेरे छाया। अरे एक दिन रोसी नार मनोदरी, अरे बांदर लूटसी धन माया। सीता जी रावण ने कहे, तू है खद्योत समान। स्याणो आदमी लड़ाई झूठ लड़े, डांगा को चके। खद्योत कहे आगे जिनावर ने, भई आगे जिनावर को धोळो जिनको के ठा पड़े। सीता जी कहे, तू है आगियो जिनावर। भगवान राम जी है सूर्य के समान। रावण म्यान में तरवार काढ़ी, मनोदरी तरवार पकड़ रावण ने समझावे ही, पिया, आ तीन लोक री माता है सीता। अरे थारो खैर ना सूसी। हाथां जोड़ी की बात है, ई जानकी जी ने राम जी कने पुगाइयो। रावण देख बोल्यो, घणी बदर ना बोल, तू कणे तेरे माँ ऊं मिलण गई है। लंका में मैं तो आता ही देखे, जाता देख्या ही कोनी। आवे ही हेठ तो। मनोदरी अनेक बातों समझावे, क्यों सती, ई राजस्थान में सती, जती, सूरवीर, भगत बीजा ही घणा हुया है। आगे कोई दो देराणी जेठाणी, दोराणी आपकी जेठाणी ने कहे, भाभी सा, जे थारा देवर चल जावे नी, मने तो सती बणनो है। बस जेठाणी देख बोली, मुंहफड़े में नाण काढूंला। की कोनी सत्या सत्या में गूंगी बात हूँ, लाभ गोवन केड़ा। कुण सो टेम आ गया। सजनो समय को वर्तमान है, जेठ को महीनो, ताती लू चाले। अर ओ हार्ट को बीमारी वालो साइलेंट हुए सुत्या ही लोग। देवर जी साइलेंट हो गया। बा जेठाणी देख बोली, नवा धोई करो, अच्छा कपड़ा पहरो, श्रृंगार करो, सती बणनो पड़सी, हूँ सोरा कने चिता चिणाऊं। अरे बा लकड़ियां ऊपर तने बैठाई, ए म्हारे देवर ने थारे झोळियां का मां, अरे बच्चा छोरा कने चार कुंड में लगास्यूं, अग्नि तुलणो पड़सी। जणा 20-30 साल बाद में लोग जिक्र करसी के इयां बडोड़े बुक्कड़सर में सती हुई। बा देराणी देख बोली, भाभी जी, इतने दिन डावड़ा मने ठा ई कोनी। ई लू के मां हूँ चूल्हे कने काजू भूखी सूती रहूं। मेरो तो नाको लागे को डावड़ा की को बुलाई। ओ जोठ जेठ को महीनो, अरे वो तो बाई रो को जो बाजी को थारा देवर के सागे, थे सती हो जाओ। अरे कदी को के महीने जे जेठ जी चल जी तो इयां हूँ के नटूं थोड़ी हूँ। के बात करो, भूखा कटावे। सजनों, मनोदरी रावण ने समझाया, रावण एक मास की म्याद घाल दी। भई एक महीना आऊं कोनी, और फिर छोड़ूंगा कोनी। रावण बे राक्षसनी आई नी, बाने कहो कि इन्हें डराओ। अब भय मान ज्या नी भय, तो फिर भी काम जचे। इन्हें तो जचा डराओ, हूँ महीने खण आऊं कोनी। रावण मनोदरी लंका चल्या गया। अर बे राक्षसनियां कई डाकण बण गई, कई भूतणी बण गई, कई चुड़ावण बण गई, सीता जी ने डरावे। बा में त्रिजटा नाम की राक्षसनी। बा सूती रात के समय, बा बबड़ कर उठी। बा देख कर बोली, मने सपनो माड़ो आयो है। बे बोली, क्यांको? त्रिजटा कहे, मेरो सपनो झूठो हो नहीं सके। सपना तो साचा ही हुवे, सपना झूठा भी हुवे। घणा सपना जकी चीज की लगन है ना, बीको सपनो आवे। जका ए छोरा कुंवारा जका ना, दिन में थोड़ा घणो सोवे नी, सपनो आवे, पग तो दावण में पुजीड़ो, मन सोचे पागड़े में घाल राखे, घोड़ी चढ़ी बगू, भी परणीजण ने जो। सपनो तो के बणनो है, झूठा है सपना। त्रिजटा ने साचो सपनो आयो। त्रिजटा कह्यो, मैं सपने के मां हनुमान नाम को बांदरो आयोड़ो देख लियो, राम जी को सेवक। हनुमान जी भीतर के ऊपर बैठे। बण बांदरे लंका जला दी, अनेक राक्षस मैं मरता देख्या। मैं तो रावण ने ही मरेड़ो देख्यो। बे राक्षस ने देख बोले, मैं कूकर दीसी थाने। त्रिजटा के भाई थाने खत्म तो करी कोनी। रोड पर जिगरी जेड़ो कियां तड़फड़े, ज्यूं थे तड़फड़ तड़फड़ करे। बे देख बोले, कोई बचण की तजवीज है। त्रिजटा के सीता जी का पग पकड़ लियो। सीता बंचासी जका बंचसी, बाकी मैं सही लंका में मरेड़ा देख्या है। वो जो तकड़ो बिघन है, समझ जाओ। त्रिजटा सीता जी ने धीरज बंधाए, अपने द्वारे चली गई। अर बे राक्षसनियां माता सीता की सेवा में लाग गई, मरतू को डरूं। कई पगचंपी करे और कई हवा लगावे, कई दूर जार सोगी, क्यों आराम को काम हो गयो। नींद तो मृग चाल में कोनी, आराम में तो नींद आसी। सीता जी बड़ा दुखी हा। सीता जी ऐसो अरदास करे रे, ऐ अशोक, इनो तो तू मने अग्नि दे दे, हूँ मेरो शरीर मिटाणो चाहूँ। सीता जी के आंख्यां में सावण भादो लाग री, झर झर आंसू पड़े। हनुमान जी ऊपर बैठ्या जको भाई सीता जी ने देखकर कूकण लाग गया। सीता जी रोवे, ऊपर बैठ्या बैठ्या हनुमान जी रोवे। टाबर रेलवे स्टेशन पे बैठो जो, बोई कूके। बे नट कसण वाला बे बाबू हुए नी, रेलवे वाला। बे आ गया। मैं छोरा ने कहो, "टिंगर, क्यां में रोवे?" बो देख बोले, "बाबूजी, रेलगाड़ी जे नी, इम मारा टाबर, टाबर मां उठ गया पीरे। अरे बे कह गया कि मैं दियाली ताई आणा को बैंत कोनी। अरे जे बिचल जे फोन कर दियो, इयां अगला स्याणा आदमी ने सागे रहूं कोर्ट में, तेरे घर आऊं ही कोनी।" इयां चकाचक गाड़ी जाती दिखी, को मुंह तो छूट गयो। बी बूढ़ी ने कहो, "बाबा, थे कियां रोया?" बाबो देखो बेटा, 3 महीना का तेरी बड़ी माँ जी की पीर गई है। ई ढाई वाली मरे पाछी आवे, हूँ ले जाण ने आयो हूँ। 3 महीना सोरा कड़ा तोड़्या, कई आंती ने रोवे, कई जांती ने रोवे। ओ संसार को रोणो घणो खतरनाक है। सज्जनों, हनुमान जी महाराज भगवान की देड़ी मूंदड़ी माँ सीता की झोळ्यां में गेरे और अनेक प्रकार का मन में विचार करे हैं। देखिए मुद्रिका अति मनोहर, राम नाम अति सुंदर। देखिए मुद्रिका अति मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। जीत सकी न अजय रघुराई, माया से मुद्रिका रची ना जाई। जीत सके ना अजय रघुराई, माया से मुद्रिका रची न जाई। सीता मन में विचार करे नाना, मधुर वचन बोल्या हनुमाना। ओ सीता मन में विचार करे नाना, मधुर वचन बोल्या हनुमाना। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय वो राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पवन सुत हनुमान की जय हो। वीर सत्यवादी तेजाजी महाराज की जय हो। देखी मुद्रिका अति मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। जीत सके ना अजय रघुराई, माया से मुद्रिका रची ना जाई। सीता मन में विचार करे नाना, मधुर वचन बोल्या हनुमाना। हनुमान जी उधर के तो तळे आवे, परियां खड़्या खड़्या माता सीता ने प्रणाम करियो है, हाथ जोड़ कि हे माँ, भगवान रामचंद्र जी को दूत हूँ, हनुमान मेरो नाम है। आ मूंदड़ी थारा हाथ मांली हूँ ल्यायो। सीता जी विश्वास नहीं करे, फूट फोरली, घणा घणा रोवे। आजकल के समय तो दूसरी है, पहली छोरी जे बीर हुंती नी, सासरे जाती नी, तो बिराजी हुंती। अरे 50-50 लुगायां भेळी हो जाती। नहीं रहूंती तो गीतकार को काढ देती। लुगायां काम को तो घणो है। लुगायां जे गीत पुणा ले जिसो रहूं। मेरे जियां लन को काढ दे, टक टक। अब आजकल की छोरियां तो बीर हो जा क्या सीधी यां कह के, क्यों रोवां? मन ले जा सको रो, कार तो करांगा नहीं, अद्धा करस्यां करस्यां जीती। अब छोरी बीर वेर बिराजी हुई। अरे दादा पोता का वे प्रेम। पोतो देख बोले, दादाजी, बाई रोवे, बेटा सासरे जाए। तो बन्ने जी तो को रोवे नी। डोकरो देख बोले, आ तो मोटर चढ़ी अर बटुओ खोल्यो, इतनी तळा, आ तो तरीका रोवे नी। अरे वो तो बन्ने ही है नी। ओ जीस जित्ते रोसी, टींगरी पड़ी लत्ताड़ी है, टक्का को काम नहीं करे। सजनों, बड़ा भारी सीता जी दुखी है। हनुमान जी कवे, माँ, मने करुणा निधान भगवान भेज्यो है। ई नाम को ठा का सीता जी ने, का राम जी ने, राम जी हनुमान जी ने बतावे। हनुमान जी बढ़िया बढ़िया कहते, माँ, मने करुणा निधान भगवान भेज्यो है। शिक्षा तो शास्त्र में मिले। पतिव्रता स्त्री पति को नाम दुनिया में एक अलग रखे। सुबह शाम पूजा करने के लिए स्त्री के सास, ससुर, पति, तीन भगवान बराबर है। आपणे जे माता पिता घर जीवता है, बाऊं मोटो कोई देवता नहीं है महाराज। 68 तीर्थ घर कमरे का माई है जी, बडेरा घर है तो बांकी सेवा करो। माँ बाप का मन को जीत लिया, उसको कहीं जाने की जरूरत नहीं है, बेड़ा पार है। माँ बाप भगवान से बढ़कर है, कोई जाणे तो। पतिव्रता स्त्री पति को नाम के अलग रखे। अरे थोड़ा वनी भोले अंगा, बे लाठी रखे, रखे। ये कन्ने ही तो आवे तो पूजा करे, नहीं धणी ने कोण छोड़े। सजनों, हनुमान जी महाराज माता सीता ने करुणा निधान को नाम लियो तो सामा आ गया। क्यों हे माँ, कोई चिंता की बात कोनी। हूँ थाने राम जी का, लक्ष्मण जी का, सुग्रीव की बड़ी भारी सेना है, बांगा थाने समाचार बता दूं। अर फेर कोई आगे की सोचांगा। हनुमान जी हाथ जोड़ करके माता सीता ने धीरज बणावे रे, कांई कथा बणे। हाथ जोड़ के बजरंग बोल्या, सुणो मात मेरे चित्त लगा। जल्दी रामचंद्र जी आवे, अपने आवे पहुंच जा। लंकागढ़ में तोड़ मार पर रावण को द्यां मिला। अभी मात मैं तन ले चालूं, इसमें झूठ समझिए ना। लंका तो सागर में गेर दूं, रावण की लूं मुसीबत। इतना काम करो ना, प्रताप सुन सीता मात। अरे, अरे। जनक नंदनी कहवण लागी, सुण बेटा मेरी चित लगाय, या का दाना बहुत जबर है, सारा जगत रया घबराय। पवन बवारी देवे लंका में, और तू पड़ी बेटा कुएं रे माय। इंद्र रोज अठे भर रया हाजरी, मेघ रोज जल ओ भर के जाए। तू छोटो सो मन बांदर दीसे, यहाँ से जीवता कैसे जाए? अब क्या जतन करूं बेटा तेरा मैं तो, चिंता भई मेरे बदन के माए। इतना वचन सुण्या माता का निसु रुवण दिया दिखाय। सोने का सुमेर गिरी, नैन हो गया लाल लाल। भयंकर सा रूप देख्या, राक्षस का देख्या काल। लंका के संग में चला, कभी ना करूंगा टाल। अरे, अरे। ऐसा रूप देख्या जद सिया मन में आई धीर, बासुरा कर कहवण लागी, धन्य धन्य महावीर, सब गुण बसो थापे, कृपा करसी रघुवीर। क्या बात है। वाह भैया। मौसमी केला न्यारा है, अरे मौसमी केला न्यारा है। हनुमान बलवान। ओ काज सियावर का सारा है, हाँ काज मेरे भगवान का सारा है। ओ हनुमान बलवान है। हनुमान जी महाराज की। हाथ जोड़कर बजरंग बोल्या, सुणो बात में चित्त लगाय। जल्दी रामचंद्र जी आसी, अर आपणी ल्यासी फौज सजाय। लंका गढ़ को तोड़ माथ फिर रावण को द्यां गर्द मिलाय। अभी मैं आत्मा तले चालूं, इसमें झूठ समझिए नाय, कि लंका ने तोड़ और समुद्र में गेर द्यूं। हनुमान जी को रूप छोटो है। सीता जी ने कहा, माँ, मेरे मन में जैसे राम जी कृपा कर दे, पहले तो लंका ने तोड़ूं, गिंडी बनाऊं, ये समुद्र में बगाऊं, थाने रावण की पीठ पर बैठा रामादल में ले जाऊं। सीता जी के, बेटा, होले बोल, अठे बेजो घणा, गिंडी बनावे हर दिन। जनक नंदनी कहण लागी, सुण बेटा मेरी चित्त लगाय, यां का दाना बहुत जबर ही, सारा जगत रिया घबराय। पवन बुहारी दे लंका में, अरे मृत्यु पड़ी कुएं के मांय। इंद्र रोज यां भरे हाजरी, मेघ रोज जल भर के जाय। तू छोटो सो बांदर दीसे, यां से जीवता कैसे जा? अब क्या जतन करूं मैं तेरा, चिंता भई बगन के मां। तू जोर का करता मार, तू आणा हूं मेरे गड़बड़ बढ़गी। आराम कोई होए नी। इतो संकट है कि तने अठूं जीवतो जाण को दिन स्वामणी बोल्या ही। हनुमान जी समझ गया कि आपको रूप छोटो है। राम जी ने याद करे, किलकारी मारे। सुन गा सुमेर गिरी नैन हो गया लाल लाल। भयंकर रूप देख्या, राक्षस का देख्या काल। हनुमान जी का लंका के सन्मुख चाल्या, कभी नहीं करूंगा टाल। ऐसा रूप देख्या जब सीता मन में आई धीर। बड़ो भारी रूप हनुमान जी बनायो है। अत्ता ताता पिंड चौड़ा कर दिया। अरे मुख पाड़्यो मुख, लंका के सन्मुख और हुंकार भरी कि माँ, आ लंका मेरे मुख में नावड़े या नहीं नावड़े? सीता जी हाथ जोड़ लिया कि हनुमान, तेरे रूप हो नी, जोड़ो ही बना ले। मेरे तो ब्लेड का नंबर 2 हो गया बेटा। मन्ने तो इसो विचार लागे, लंका पांच चार कठी नावड़ती लागे। हनुमान जी सूक्ष्म रूप धारण करियो। सीता जी हनुमान जी के माथे पर हाथ धर दियो। कयो, धन्नो हनुमान, इसा भगवान का भगत अमर हो जाओ। हनुमान जी के अमर होने को काल को 3 दिनों शरीर में गड़बड़ है। हनुमत जब कहने लगे, अरे चरण में शीश झुकाए, भूख लगी मेरे बदन में, मैं लेऊं तोड़ फल खाए। हनुमान जी का, मने भूख लाग गई। अरे ई बाग में जाने की आज्ञा देनी पड़सी। सीता जी के, गूंगो काम करो कोन। तने भूख लागी नी, दो चार फल तोड़ ल्या द्यूं। जीम ले, रोलो से बाज्या। बाग में बोला, बोला तकड़ा है। हनुमान जी के, माँ, तोड़ेड़ा फल तो मेरे बादी करे। हूँ खुद तोड़ूं जो तो वे। बादी तो वे, टेम की वे, कहीं कहीं वही ज्यादा है, 20 टका। आगे कोई इयां अगला जमींदार के सागे एक ढाडी रिश्तेदारी में उठ गयो। रिश्तेदार को इयां तकड़ा वाला सांझा वाला हा, खुला चावल बनाया। चावल बनाऊं तो तकड़ो हूं तो। आई, कटे चावल पड़्या। अब मेहमान बैठा ने भी थाली में तो चावलां के ऊपर घी फेर दियो। ढाडी जी ने आंगणे में किनारे बैठा दिया। देख जब चावल आना, बिसाई थाली में घाल दिया। कई जाति चातरक होवे, बामण, स्यामी, नाई, डाकोत, आचार्य, ढाडी। खोटा घणा है, हे भगवान, नारायण टाळे। ढाडी पाछा टांगर खड़ो हो गयो। अरे थाली बार बार भाजण लाग, सांप तकड़ो है, पडोड़ तकड़ो है। सांप को नाम ले डर तो लागे। इयां अगला मोट्यार डांगा ले ली ताच किया। ढाडी जी ने कयो, कटे सांप? ढाडी के, मेली थाली में चावल है, मां है। ते लाठी ना बाजे। अधर थाली फूट जेली। थोड़ो चेत में जाओ, पतला पतला घोचा लिया हो। अरे ढूंढो चावला मां परलोट है, पक्को पक्को ला दी। बे घर का दे बोले, अरे अच्छी बात करे। नींद है इधर रात की। चमचियो चावल इम परलोट। ढाडी जी दे बोले, मैं थाने कह दियो के थे ढूंढो। अब घर का धणी ठगीज गया। पतला पतला गोचा में एक एक चावलो निर्वाळ करियो महाराज, चावला में कीं वे तो लाधे। घर का धणी ने रीस आगी के तू बोले कूड़, कीं कोनी चावला के मां। ढाढी हाथ जोड़ लिया, धण्या जदी मैं को जीम्या नी, सूखा चावल बादी कर दे। बैंत बैठे जणा तो चिकना रेड़ो। सिया कहे हनुमान सुनो धरि ध्यान, विपिन रखवारे, विपिन रखवारे। ओ महाराज विपिन रखवारे। बाबा। हे जी, हे जी विपिन रखवारे। अति सुभट बलवान भाईड़ा, अति रे सुभट बलवान तुम्हें बे मारे हो। अति सुभट बलवान तुम्हें बे मारे। बाको देस्यूं फोड़, किलचड़ी तोड़, कर क्या मारे, कर क्या मारे रे। ओ महाराज करे क्या मारे। बाबा। हे जी, जी करे क्या मारे। हे सुख चावो मन माय मां, हे सुख चावो मन माया अरज गुजारे वो। हे सुख चावो मन मायूं अरज गुजारे। सिया कवे बाग में जावो, फल तोड़ तोड़ कर खावो। ओ सिया कवे थे बाग में जावो, फल तोड़ तोड़ के खाओ। थारे तन की भूख मिटावो गे, आज्ञा ना शरमावो। ओ थारे तन की भूख मिटावो है, आज्ञा ना शरमावो। वाह, वाह, दया शंकर, वाह। हनुमान जी महाराज की जय हो। सिया कहे हनुमान सुनो धर ध्यान, विपिन रखवारे। विपिन कहे बाग ने, पग पग में खड़िया बेजा घणा है। हनुमान जी कहे थे जिसो रहूं या कह दो जा बाग में उड़ जा। गिरे जाणे, जोत की जाणे। सामो सूं आज ही नी। जके ने तो चेतो करणी कोनी उनकी गिरिया ही। सीता जी हनुमान जी के बातों पे प्रसन्न हुए और झंडेड़े फलां की आज्ञा दे दी है। कियां हनुमान जी महाराज बाग में जावे हैं। 40 कोस मतलब मोटोड़ो बाग है राजा रावण को। हनुमान जी अच्छा अच्छा फल खासी बाग ने तोड़ी। आव्या। हाँ, माता के ले चलो बाग में अच्छा अच्छा फल खाया, आम संतरा ओ नारंगी जाम मौसमी बनवाया, सारा बाग लगा दिया, सुर बाग से फल खाया। रखवाला बरजने लाग्या, बड़ी मार व्याकुल काया। दूतां जा कह्यो रावण ने, बंदर एक जबर आया। अरे, अरे। दूतां जा कह्यो रावण ने, बंदर एक जबर आया, सारा बाग लगा दिया मूंधा, सुर बाग से फल खाया। इतना वचन सुना रावण ने अक्ष कंवर को पठवाया। ताड़ वृक्ष उपाड़ बलि ने अक्ष कंवर पर छिटकाया। बड़ी मार जद मूर्छित हो गया, विकल भई जिनकी काया। दूतां जा कह्यो रावण ने अक्ष कंवर मुक्ति पाया। हनुमान हनुमान जी बाग में बड़िया, कोई फल तो एक दो खायो, पूंछ का आंटा ऊं बाग तोड़े। रखवाळा मन में सोच्यो बाग तोड़े है, तोड़नियो दीसे ही कोनी, बिना पीसा सूड़ो है। समाळो है कुण? दो चार तकड़ा जका नेड़ा लाग्या। हनुमान जी दरखत ने छोड़ दिया। बा राक्षसां ने पूंछ का आंटे में ले, पेड़ां सारा मुसल मुसल आंतरा बगावे। कईयां ने ऊंचा डाळा मरा दिया, कईयां ने पेड़ां के नीचे दब दिया, कईयां ने भाटो कूकर बगावे, पूंछ का आंटा ऊं दूर बगावे, भैंसां के तूमा बगावे ज्यों। कई लार खड़्या कह दे, बोले रावण ने कह दो, मरण को जाम्या नी। नौकरी करां, और नौकरी रह जा। रखवाळा जा रावण ने कह्यो, महाराज, बाग में एक बांदरो है, सो बाग तोड़ दियो, माऊं ताबे को आवे। रावण आपके बेटे अक्षय कुमार ने बुलायो, कह्यो जल्दी जा, जीवतो पकड़ ल्याणो है बांदरे ने। देवालय नागरी ना। रखवाळा देव बोल्या, देवालय तो उसी। देवालय तो कहूं सी। ओ तो को करे नी, बाग में है नी। वो दिन का लाग रियो, देवालय ही करे और की को करे नी, वो दूर काम ही कोनी आगले। अक्षय कुमार सेना लेकर बाग में जावे, हनुमान जी महाराज सामा ही आ गया। ताड़ वृक्ष उपाड़ बलि ने अक्षय कुमार पर छिटकाया। ताड़ नाम को दरखत, परियां झापट मारी, कन पड़े। सोरो को मरे। कान की सीध में लठ बाज देनी पड़े, लारे की गोरे, नारायण वाली करो, सीधी की गोरे मन से। रखवाळा सामो देख, बेगो मरियो रे। भाज्या, जाकर रावण ने कहे, महाराज, अक्षय कुमार काम आ गया। रावण कहे, इयां के काम लाग्यो? टूटड़ा दरखत भेळा करावे। बे रखवाळा दे बोला, नहीं बाबा। तो बण बांदरी है, एक ही दरखत की अक्षय कुमार के माथे में ठोकी, एकर में चल गया। खूब घणो काम है। आगे एक ब्राह्मण और नाई घूमे बीजी पर निकल गया। घूमता घूमता कोई आंगले जाट के घर में बड़ गया। चौधरी साहब के घरे घणो घणो। मन में सोचो, बामण बिन्ने बुलाई आ गया। आजा दूध कैन में थोड़ो कम गेरो। अब घुटू ही खीर बनाई चासणी की। देखो टाइम को चालो, कटोरी में खीर, अरे मां चमची। दुनिया फैशन मर गई, अब लोग गौर कर सुणिया दे बात गुड है। हाथ में तो ताती ठंडी को ठा पड़ जिए। दादा ने भूख करड़ी लागड़ी, चमची भरी खीर की मुंह में देखी, भूखा पाटी, ताती खीर किन बगसे। दादा के आंखें में आंसू का सोसरा शुरू हो गया, नाई कने बैठ्या। नाई दे बोले, दादा, इयां रोया कूकर? दादा मन में सोचो, सागण बात बता दिया तो ई नाईडे को मुंडो को बोले। अरे वो गमजार अपनी ऐसी उदास। दादो बिल्कुल झूठ बोले के ख्वास जी, घर तो छोरो बीमार है। अरे आपां चौधरी साहब रे घर बैठे बैठे खीर जीमां। अरे ये घर याद आने हूँ। अरे आंसू आ गया। नाई मन में सोचो, बापड़ो दादो साचो, खीर तो ठंडी है। ख्वास जी चमची भरी खीर की मुंह में देखी, लपटा निकले, ताती खीर बाकी थोड़ी छोड़े। नाई के जीभ पर चोनी चोनी भर का फाला उपड़िया। एक एक आंख में नौ नौ टोपा आंसुआं का भेळा ढळिया। अरे दादो मुळक्या। दादा मन में सोचो, न्याल कर दिया। मेरो मेरी कह के नहीं कोनी है। दादो हले सके ख्वास जी, थे कियां रोया? नाई कहे, महाराज, इता थे तो बीमार बतावा ना। वो चल गयो। बांदर बड़ा है तोफा, पत्थर कर में ठोका, कई पड़्या धन पर बोका, कर समझ जाओ खाओ धोखा। ए राजन, दूसरो भेजो तो समझ कर भेज्या, पगां पगां को आण दे लो, बांदरो तकड़ो घणो है। रावण कहे, ये बांदरा कितना का आ गया? रखवाळा कहे, महाराज, बांदरो तो एक ही, बिल्कुल छोटो सो है। ठोके को जी घणी है। एक ही बाह करे, दूसरी बाह को नागरे नेम है। अर एक चिपकी नी, बिने कठी ले जाओ। कोमा में जा सीधो चेतो को करे की क्रिया ही। रावण आपके बेटे मेघनाथ ने बुलावे है। किस्सो तो लंबो चौड़ो आवे, बाकी थोड़ो छोटे रूप में कर दिया, तो छोटा छोटा भजन और गासी, एक भजन में आदमी बोर भी हो जावे। सुंदरकांड ही तो हो गया, हनुमान जी राजी हो गया। अरे जागण फूटरो आयो हो जा, कुछ के बात करो, जे बगल हूँ भजन सीखूं जो नुआ नुआ। छलांगा मार मार आया, के बात करो। के बुढ़ा कोई ना तो फगड़ी पड़िया। तो मेघनाथ ने बुलावे, बांदर है क्या कोई देवता, अरे करी घणेरी रांद, इंद्रजीत जल्दी जावो, लावो कपि ने बांध। क्या मेघनाथ ने भेजे, क्या मेघनाथ ने गळेटी खुआस। हनुमान जी करड़ा है, तब आवे को। वाह भैया। भैया, भैया, इंद्रजीत ने तने मीत पकड़णो जाई। ल्याओ पकड़ रे कड़ अगड़ वो करड़ी जिगड़ी दो लगवाई। मेघनाथ ले सेन साथ भाई उसी साथ पहुंचा जाई। मेघनाथ का बाण चाल्या छूटण लाग्या सर रे रे। हनुमान जी किलकी मारी होणे लगी कर रे रे। मेघनाथ के मुक्का मार्या धरती पड़ गया डर रे रे। राक्षसों का प्राण पंछी उड़ण लाग्या भर रे रे। लंका में सन्नाट माचो भजण लाग्या हर रे रे। क्या बात है। वाह भाई, वाह। वाह, बजरंग वाह। उठे जो मेघनाथ बाण लिया हाथ, बाण ब्रह्म कपि के मारा है, ओ बाण ब्रह्म कपि के मारा है, हनुमान बलवान। ओ काज सियावर का सारा है, हाँ काज मेरे भगवान का सारा है, ओ हनुमान बलवान। हनुमान जी महाराज की जय हो। मेघनाथ सेना लेर जाए। भयभीत सुन इंद्रजीत बंदर मीत पकड़ो जाई, ल्याओ पकड़ अर काढ़स्यां आकड़, फिर करड़ी जकड़ जो लगवाई। मेघ बाग में बड़ियो नी मेघदान। चक्का जाम हो गया। हनुमान जी एक पहाड़ की टेकड़ी जार बैठ गया। एकर बूंद हनुमान जी कानी देखे, एकर बाग कानी देखे। एक देख ऊभो कोनी देखे से। आडा पड़िया। मेघनाथ बाग में खड़्यो खड़्यो थर थर कांपे है। आगे महाराज कोई जमींदार के चाकी खराब की, पड़ोस में सुता रहा। भींत पर आकर हेलो मारियो, कारीगर जी, मारे चाकी में मायनी लगाओ डावड़ा। कारीगर के आऊं काकी, बांगे खराब ही चाकी। कारीगर बसुलो परोती लेर आया। काकी दे बोले, मिस्त्री जी, अबाखळ में लकड़ी पड़ी, अगुणोड़ी उंडोड़ी साळ में घट्टी पड़ी है। जुगत की घड़ के मायनी लगाओ, हूँ पिणघट जाऊं, पाणी को घड़ो ल्याऊं, फिर थे चा पी के जाया, पहली ना उठ जाया। अब काकी पिणघट पाणी लावण उठ गया। कारीगर बागड़ बैठे बैठे लकड़ी की मायनी बनाई, मकान में बड़िया, चाकी के ऊपर रखी, इयां फोरी भी है तो थोड़ी करड़ी, ठरकम बैठ जी। कारीगर बैठ जी, हाथ को साफ घणो, खेंच ठरको मारियो। चाकी फूट गई। फूटण दाने को फूटने, सतू जी इतनी इतनी किचरी कर दी। कारीगर मन में सोचो, काकी चिड़ोकला है। अरे जे साळ में हाथ आ गया नी, मारिया ही गया। सिसकारो नाखर उठ्यो। विधि का विधान, कड़ियांग में छिंको, छिंका में घी को घड़ो, सिरकी लागी, घी को घड़ो और फूट गयो। कारीगर मन में सोचो, देखो धोले दिन के गिरे बड़ी है। अरे आया सुधारो करने, बिगाड़ो, बिछड़ी जो आदमी उजाड़ ज्यादा करे। कारीगर बठूं भाज्यो, बी साळ के बारणे में आयो ना, जणे कोई मोढे पर गाबो, वो ऊंले मोढे काने फटकारो दीनो। बांगे सोई कुआड़ को पल्लो चूली पर ठामेड़ो। अंग्रेजी जोड़ी कोई नी। बी गाबे के सागे कुआड़ को पल्लो उलझ गयो। आंगण में पांच सात पाणी का घड़ा भरिया पड़िया, हाँ, बां पर कुआड़ को पल्लो बड़ गयो। खतरो ही खतरो। कारीगर उतावळ में जूती पहरणी भूल गया, पगां उबाणा बाजे, लारे पाणी को घी को खड़ो पगां, धक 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 पग दाबे। अरे पड़साऊं निकलता मिल गया काकी, माथे पर पाणी को घड़ो भरेड़ो। क्यों मिस्त्री जी मायनी लगा दी? कारीगर डोडो डोडो बगा बना, काकी जी थोड़ी अटकाई तो है। काकी आडा फिर गया, कारीगर को हाथ पकड़ लियो, क्यों ना मला, मिनख रे ओछो काम पड़ जे, चा पिया बिना का जाण दूं नी। झटका हूँ हाथ छुटायो, सिर पर चकड़ो घड़ो जोर पटका दियो। घर में भी तो हिसाब तो। काकी दे बोले, नागड़ा का दा मोरो लागे तेरे, 100 रुपया उजाड़ करा दियो। कारीगर कहे, काकी जी, ओ उजाड़ तारो देखेड़ो, घर में बड़ो, ओ बारणे पड़ जातो। साबत गोला बढ़िया घर में। मेघनाथ के चुंदी चढ़गी। हनुमान जी महाराज ने हेलो मारे और हनुमान जी को ताचकिया। मेघनाथ के मगरा में मुक्को मारियो, मेघनाथ धरती पर पड़े मूर्छित हो गया। मूर्छा टूटी मेघ की, छोड़्या ब्रह्मा बाण। जान बंद्या हनुमान जी, बा नहीं करया अपमान। ब्रह्मपाश में हनुमान जी ने बांधे। और क्या मेघनाथ लंका में ल्यावे रे काई बातां बणे। कवि कह रहे, होथी ब्रह्मा की फांस हरि का दास, पकड़ बल दाई पकड़ बल दाई। ओ महाराज पकड़ बल्ली दाई, हे जी, हे जी, पकड़ी बल्ली दाई। करे मन में अहकार वो, करे मन में अहकार सभा सुने ल्याई रे। करे मन में अहकार सभा सुने ल्याई। बैठे थे 10 शीश, भुजा थी 20, रिस तने छाई रे, रिस तने छाई। ओ महाराज रिस तने छाई, हे जी, हे जी, वो रिस तने छाई। हे बांदरी अज्ञान रे, तू बांदर ये ज्ञान मौत तेरी आई रे। तू बांदर ये ज्ञान मौत तेरी आई। वाह भाई, वाह भाई, वाह। ओ तेरा तपसी कब आवेगा, तेरा प्राण आज जावेगा। ओ तेरा तपसी कब आवेगा, तेरा प्राण आज जावेगा। ओ मूर्ख तू पछतावेगा रे, फल करनी रा पावेगा। ओ मूर्ख तू पछतावेगा रे, फल करनी रा पावेगा। अमर हो जाओ। बालाजी महाराज की जय हो। वो थी ब्रह्मा की फांस में हरि का दास पकड़ बल दाई। कर मन में अहंकार के सभा सुध ल्याई। लंका में बड़िया हनुमान जी ने ब्रह्म फांस में बांध्योड़ा। किता ही सैनिक लारे बगे, किता ही आगे बगे। मेघनाथ पकड़ राख्या है। लंका का लोग लुगाई मकानां चढ़ गया, हनुमान जी बगे मतोड़ो हाथी बगे, जो किसी का भय नहीं है। जिसके हृदय में राम विराजमान है, वो कोई बिगाड़ नहीं सकता। हनुमान जी के अंदर ही टच भय कोनी भी, कितना ही हो भले। राम जी की कृपा हो, कितना ही हो। रावण के सामने ले जाए, रावण बड़ी भारी रीस आ रही है कि तेरा तपसी कब आएगा, तेरा प्राण आज जाएगा, मूर्ख मूर्ख पछताएगा, फल करनी का पाएगा। हनुमान जी के सत्य हो वचन। मन में सोच्यो, टूटण को प्लान करा रो, सत्य हो वचन। भी करनी का फल हनुमान जी कहे, रावण ने कहे, थाने ही भोगना पड़सी, मन्ने ही भोगना पड़सी, थाने ही भोगना पड़सी। सुत्या जगह ने भोगना पड़सी। ए तो करनी का फल ही तो भोगां। हाँ, सब कमाई आपकी खजे है। पिछले पूर्व जन्म में अच्छी कमाई करी, मनुष्य शरीर मिल गयो, उत्तम घर में जन्म हो गया, उस शरीर कोई चीज की कमी कोनी। भगवान तो कसर छोड़ी कोनी। अब थे जाणो भाई रे, थारा मन की थे जाणो और म्हारा मन की हूँ जाणूं, हूँ क्यों थाने ओळमो द्यूं, क्यों थे मने ओळमो द्यो। करो अच्छा काम, जाना होगा ये संसार छोड़कर, थिर नहीं है कोई। अच्छा काम करसो तो जका महापुरुषां का भजन गावां बे, जोर का काम करिया बा। इंगे बाद में दो चौधरी आ जायल कहण लगा, लिछमा गुजरी का मायरो भरियो। 15 मिनट स्पीड पे लगा, शीशे मरनी धरती पर हुया, मरणो आपां ने है, मरिया भाई हैं। तो क्या हनुमान जी और राम का सवाल जवाब हुए हैं? वाह भैया, भैया। ए फल करणी का पाऊं रावण सत रावण बोल्या। जवानी, सीता मात ने तू हर लायो, डूब गयो बिना पानी। छह शीश मैं धरा धरी, उनका बल सुन अभिमानी, थोड़ा बल तेरे में आया, जीत ली तैं राजधानी। जिस समुद्र का जोर करे मन नहीं बूंद दीखे पानी, जिस समुद्र का जोर करे मन नहीं बूंद दीखे पानी। अरे। इतना वचन सुन रावण ने काढ़ खड़ग मारण जाया। रावण ने समझावणे कारणे सभा में भविष्य नहीं आया। नीति विरोध मत करो ना राजा, युद्ध मन बदलाया। नीति विरोध मत करो ना राजा, युद्ध मन बदलाया। क्या बात है। बस टपगी, बस टपगी, मैं तो खड़ी खड़ी अकगी। मन पहले रे घणो घणो हो गयो, अब दोनों करो टूट गाडो। हनुमान जी महाराज की जय हो। छोरा ने राजी कराओ, छोरा आलसे। के फल करणी का पाऊं रावण सत रावण बोले बानी। सीता मात ने तू हर ल्यायो। डूब गयो बिना पानी। सूखे ताल में डूब गयो, ठा है के तने? चोर है तू, चोर। लड़ाई लड़ा जणा धणी आवा जणा टकरात। उल्टा सुल्टा सवाल करे महाराज। रावण म्यान में तरवार काढ़ी, विभीषण जी बैठे। गुप्त मिली नहीं हनुमान जी। विभीषण जी आडा फिर गया, कहे भैया, ये राम का दूत है, खत्म को करना। लड़ाई लड़ो तो सगन धणी लड़ो। ओ तो सामने समाचार देण आयो है कि खा पी ते तैयार हो जाओ, थने राम जी मारी। छोड़े कोनी थने बे। मेघनाथ कहे, पिताजी, विभीषण थारो भाई कोनी, लंका को जान मुड़ियो है। ई बांदरा ने अंग भंग ने जान को दिया। अंग भंग को नाम लियो बे बाग में नी रखवाळा, जका हनुमान जी के बाहर बारियां घेरो लगा राख्यो। अरे समय समय देखे मनुष्य बांदरी हुई छेड़ कुकुर करे है। अब से तुड़ा गयो नी, एक नी बाकी को छोड़े लोड़े। क्यों? ब्रह्म पाश में बांध्योड़ा। अरे कई परियां खड़िया। परियां खड़िया खड़िया धूजे। क्यों बे पूंछ कर लपेटे में आयड़ा। आगे को ओडे टाबर को ब्याह मंडियो। अरे बंदड़े के माँ देख बोली, धर्मू, तू दूसरे गांव परणी जीसी बेटा, पर लुगाइयां गीत गावेली, तू धूजी ना, मारो दूर लजा देलो। धार्मिक बात है, मर्यादा ही। घर में परणीजे नी, जके माँ बोबो चुमा बीन महीना बाद में मोड़े में पाछो फुरे। बिंटी मां कर चांदी की और सोने की हो। कोर्ट काट में परणीजे, अभी ठा कोनी भाई, के करे। बंदड़े की माँ देख बोली, धूजी ना। छोरो देख बोले, इयां लुगाई गीत गाए, मोटियार मैं को देख्या नी। अब छोरो परणीजणे गयो, ए तोरणपुर पूग्यो जणा, आ माऊरा ने वरदान है, बेजा ब्याह में भेळी हुवे, बिन्ने बुलावा आजे। छात पर नावड़े नी, आंगणे में नावड़े नी, भींतां पर नावड़े नी, गली में नावड़े नी, गलियां में ऐसी समझ के डोकरियां, हाथ में चंपल पर्स बगैर कोई छोरो बोले के दादी कुण जो, के बीन देखण ने घूंघळी माळा फेर ले। अब भैंस पाणी मोट गई। अब बीन राजा तोरण पूग्यो है। अरे बाडा री हाथ में दी निर्मा। माया माया गीत पुळायो। के तोरण आयो मारो सायब रे, थर रे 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 कांप्यो राज। हर बंदो को गुणीटी चढ़्यो। बे बार बार छोरा करे बे देख बोले, के करे इयां? माऊ को दूध जावे। वो छोरो देख बोले, बात इयां है के का तो लुगाई ठाम ल्यो, ये हूँ सब बेकर खोड़ो खोड़ एवड़ में लाऊं, मेरो काळजो बाहर से लाऊं, तुड़ी में आऊं, मेरो पक्को ठमे नहीं। अब दोरो सोरो पकड़ पकड़े, अरे बेटी ने फेरा दिया, अरे पाछा घरां आया। बंदड़े के माँ देख बोली, रे छोरो, ओ धर्मूड़ो, धूजा दाजी तो का करी के? छोरा देख बोले, माऊ, धार तैं चुंवाई, धूजो पड़े के को। मैं जे साधन है मानी, गांव को नाक कटे, तरनाट कटी कुंवारी। जद बंदड़े की माँ देख बोली, रे राम मारिया, तैं मारो दूध लजा दियो। छोरो देख बोले, माऊ, बान बैठी जगह नुकाल लागी, दूध लजा दियो, दूध लजा दियो। तू घर बैठी बैठी परणीजोड़ी है जो। दूसरे गांव परणीजण गयोड़ी कानी, जा जका कांपणो ही पड़े है। सदनो रावण हनुमान जी के पूंछ के आग लगावे, कि हनुमान जी महाराज लंका ने जलावर के बातां बणे है। जय हो। वाह भैया, भैया। इतना वचन सुना रावण ने, रुई रे तेल बटे लीना मंगाए, रुई तेल का मेल मिला कर, अग्नि रे पूंछ के दीनी लगाए, उठिए लाट अग्नि की धक धक, धक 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 लंका में जाए। क्या बात है। भक भक करता धुआं भखे रे, जल जल के लंका जल जा। भागी नारी लाचार होय कर, जब अग्नि की देखी लाट, सोने का वहाँ महल जले है, सोने की जलती है खाट, ऊंट भैंसी खच्चर घोड़ा, चरती रे बकरी मरगी टाट, दूजे बार रावण की जलगी नार, तख्त और जल गया कोट, रथां का जल्या चोटला, रणां का बरबर गया होठ, कितना हाहाकार पुकारे, कितना पड़ा धरती पर लोट, कितना भाग गया लंका से, कितना त्याग्या दिल का खोट। क्या बात है। हवा चले सन्नार, धप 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 धप, अग्नि बीच में धक पुकार, जल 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 जल, राक्षसों की होगी सार, जल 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 जल, राक्षसों की होगी सार। क्या बात है। दीनी है लंका जलाय, हंसो किलकाय, ध्यान सियावर का सारा है, ओ ध्यान मेरे राम जी का धारा है, ओ हनुमान बलवान। काज रघुवर का सारा है, काज मेरे भगवान का सारा है, ओ हनुमान बलवान। हनुमान जी महाराज की जय हो। रावण खुद हनुमान जी के पूंछ के अग्नि लगाई। हनुमान जी थोड़ो पूंछ रावण कानी बगा दियो। थोड़ा सा आंतरे जार के संभालो तो अंग भंग होयो, गोयो। सारी सभा ताली पीट पीट हंसे। के हे लंकेश, अड़ंगो ऊक चूक कर दियो। रावण के दांत के काढो यार, ओ तो मेरी समझ में आगी। ओ बांदरो लंका बाळसी। इने पकड़ो। सगला ही देख बोल्या, सादो पूंछो तो तब आयो कोनी, म्हे तो नेड़ा ही हो जावां। थारे कोई परिवार में जिकने मिलो, नौकरी की टाळ कर दिया, लंका छोड़ो, और लंका घणी है। ओड़ी पड़े नी, परिवार आडो आवे। भाई लांतरो दे दे, जीमण में घणा ही आवे। आगे ओड़ी गांव में सारो दिन ने छिदाई आवे। आगे कोई बरात रे डेरे कोटवाली कलसियां फिरे। एला मारे क्या इसको बींद का काको जी कठे? बरात में चाहे 500 आदमी हो, 24 घंटा बींद के काका की पावली चाले। एक कोई इयां को टाबर किनारे बैठो, काको काको जी को सुण्यो, मन में सोचो गांव की रिवाज हुए, नाश्ता वास्ता कोई प्लेट देता होला। नेड़ो लाग्यो, भीमजी जणा स्याणा जी बैठा कुर्सी पर, बाने कहो के जिक्र करा है? हूँ बींद को काको। भीमजी देख बोल्या, तू बेटा, ई कोटवाले ने 151 रुपया दे। के ना बड़ा, इयां लागता दूसरी, इयां मारे पीढ़ियां पड़ गई। रे बुरो हो रे तेरो। पीसा हो गया, जाए कत्ती पीढ़ियां आंतरे। उठी लाट अग्नि की धक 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 लंका में जाए। फक फक करता धुआं भखे, जल जल के लंका जल जाए। मोटा मोटी लंका बाळ दी। हनुमान जी समुद्र कानी छलांग लगाई पूंछ बुझाने के लिए। और रावण कियां काळ ने भेजे और कियां काळ ने हनुमान जी मुंडे में लेसी। वाह भैया, भैया। मेरा रामैया। के रावण बोल्या, जाओ कपि ने ल्याओ मार। काल दल के पास गया महावीर, मुख में लियो डार। देवता या कर करी विनती, मुख से पाछो दियो निकार। क्या बात है! अरे मेघ बुला के रावण बोल्या, तुम तो बरसो जल की धार। मेघ चाल के पास गया महावीर, पूंछ की मारी मार। भागे मेघ रे कायर होके, अब रावण हो गया लाचार। उलट पुलट के लंका जा री, घर भगतों का दिया उबार। अब पहुंचा बे समुद्र किनारे, पूंछ बुझाई होशियार। सिया मात कह गए बाग में, पड़े चरणों में बारंबार। बाबा। वाह भैया। हनुमान जी महाराज की जय हो। काल बुलाकर रावण बोल्या, जाओ कपि ने ल्याओ मार। काल चाल के पास गया महावीर, मुख में लीनो डार। हनुमान जी काल ने मुंडे में ले लिए। काल मन में सोचो, ले भाई, करमड़े में कुओ ही लिख दियो। खाड में काढ्यो, कुएं में काढ्यो, राखे खाड में डिग दियो, कुएं में लटकाईड़ो ऊंधो। देवता से भेळा हो गया। देवता मन में विचार कर्यो, हनुमान जी ने रीस बोली आईड़ी है, काल ने गिटियो नी, और रावण मरेगो नी, की करे? हाथा जोड़ी करे, महाराज, काल ने बाहर काढो। क्यों? मरणा जीवणा बंद हुए। हनुमान जी कहो तो थाने ट्यूबवेल करा देणो है। थने के मतलब, संसार घणो मोटो लंबो चौड़ो है। भाई भूमंडल में कितनी जनता है, कोई पतो है? बे देवता देख बोल्या, ओ रावण को मरेलो नी। भगवान विष्णु रामा अवतार में पहलो काम रावण को संहार करणो। रावण को नाम लियो नी जना तकड़ी रीस आईड़ी, जियां थाने मेरे पर आ रही है। ओ को मरे नी सो। महाराज, काल ने बाहर काढ दियो। बोले, जा। ओरूं मता जाई। काल मन में सोचो, ओरूं ई जा। क्यों खीर पुलका घाल्या ताता ही। जा रावण ने कह, महाराज, किन्नी ना वे जाता तो कोनी आवे। रावण इंद्र ने हुक्म करियो, क्यों देवता से हाजरी भरा। इंद्र ने कह्यो, लंका पर बरसाइत कराओ, अग्नि शांत होवे। इंद्र मेघ ने हुक्म करियो, मेघ बरसाइत करी, अग्नि शांत होगी। रावण मेघ ने कह्यो कि बांदर पर कड़ा टेको मोटा मोटा, जीवतो नहीं जाणो चाहिए। अब मेघ बरसाइत करे, हनुमान जी का पूंछ का अग्नि लगाईड़ी, राम कृपा ही। पूंछ लम्बो घणो, बी पूंछ शिखर कर दियो। एरियल जो घुमावे, बादल को ठेण देनी। अब बादल बिना ने तो मेह बरसे, ने गड़ो पड़े, बादल को बहानो है। महापुरुष संत शास्त्र कहे, परमात्मा की जोत बरसे। बठे बादल बन जाए, अरे बड़ी जय जयकार कर दे, जलजलाकार। अरे उमड़ उमड़ लसा घणी जाए। अबकल आवेलो, अबकल आवेलो, नींद आ जाए ना। छांटी गाबड़े नी, सीधा सूखा लोर बगे सावण का ऊपर कर। तो परमात्मा राजी बड़े मेह वर्षा करे है। मेघ आर कहो तब आवे कोनी। पूंछ में ताकत है बेंगे। अरे थारो दिमाग काम को करे नी, बामण हो रो। जात को बांदरो पूंछ के रुई प्लेट, मिठियो तेल सींचर दे, अग्नि लगा दी। पाछो आंतो लागे मैं घोखा गड़ा दे थारी। वो तो जा कोनी। मैं तो मोटा मोटा गड़ा टेक्या महाराज, मैं घणो बरसायो, चेको घणो टेक्यो, गड़ा की सीमा कोनी, शिला की शिला ही टेकी। वो बड़ा सोलम को तो गड़ पड़ा लम पड़े। सुकड़ी सरसों थोड़ी तो झाड़ आ जाऊं। अब कह रावण हो गया लाचार, उलट पुलट के लंका जा री, घर भगतों का दिया उबार। अब पहुंचाए समुद्र किनारे, पूंछ बुझाई होशियार। सीता माता का गए बाग में, पड़े चरणों में बारंबार। हनुमान जी बाग में जावे है, सीता जी का चरण स्पर्श करिया। सीता जी के हनुमत, राक्षस ने मन आर कह्यो कि जको थारूं बातां करो नी बांदरो, जका के रावण पूंछ के आग लगा दी। अरे मैं अग्नि देवता का पग पकड़िया के मेरे पुत्र ने बचाओ, मेरी रक्षा करना आयो। हनुमान जी पूंछ आगे नाखे, बोले, देख लो कड़ी फालो पड़्यो। और भैया, मारे पर तो कृपा राम जी करी, थे कर दी। ए माँ, थारे मारी जानकारी के लिए मैं भगवान ने मूंदड़ी दी, मने कोई निशानी दे दो। अब टेम कोनी थमने। सीता जी के आंखें में आंसू पड़े कि बजरंगे, आ ले चूड़ामणि। भगवान ने दे दी। अरे मुखारबिंद तो भगवान ने समझा दी कि तैं तो आंख्यां ढांचो देख ली। किता रावण राक्षस, राक्षस ने पहरेदार छोड़ राख्या है। एक सेकंड बाग में चैन कोनी मेरे। हनुमान जी के माँ, थे तो पहली की बात बताओ, आज बाद में दिन को राक्षस के बाग में आई नी। झिझक बो करसी, ठीकड़ी पेड़ी के ओले बैठ्यो मैं। इयां काम जचायोड़ो है मेरो। हनुमान जी चूड़ामणि ले तैयारी हुए जाणे को। अरे सीता जी कूक्या। सीता जी कहे, हे बाला, तू 2 दिन 5 दिन और रह जा। सीता जी मन में सोचे, ओ आपणे कने बाग में बैठे नी, कोई रावण आवे, कोई मनोदरी आवे, रावण कटकी जग लानी। हनुमान जी कहे जाणो तो पड़सी। तो टेलीफोन को साधन कोनी होतो, अब तो घंटी कड़ी खड़खड़ाओ, विदेश जाओ, कठी जाओ, घंटियों काम होवे, साधन आवाज आवे। हनुमान जी तैयारी करे महाराज, और सीता जी घणा कूक्या है। आगे कोई गांव आई जागण दे और पीसा बंच गया। भींव जी जाला मन में सोचे कि दे दी कोई जीम लई। अरे बूढ़ी बूढ़ी डायण है नाथ, अन नाण करा दो। क्यों आजकल औलाद की नाण करावे दो। बा डोकरियां को जिक्र करियो ने लोड़ती बींदणियां देख बोली, के जिक्र करो? ए, सासू से जीसी नी तीर्थ करने। मैं तो आप जीस्यां। बास वाला देख बोले, अब काम हो जाए बोलो। मेलणी आनी पड़सी। क्यों अब चाहे बेटो परणान ल्यो, चाहे बकल बम बोल दो। एक जीतो जड़ी रूपड़े दोनों। अब डोकरियां तो गाड़ी जचा दी, बींदणी ने पैसा दे दिया। क्यों थारी जचाओ। गीता में गाई रही है, बन्नी तेरो बनो दीवानो, ये गाड़ी फॉर्च्यूनर ल्यायो। आपकी फॉर्च्यूनर गाड़ी जचाई। डोकरियां ने मालड़ी सी बोदी कैंपर दे दी। मन ठा ई कोनी गाड़ी हुवे की। सीटों सीट डोकरियां चढ़ी। अरे सीट पर बैठी नी जणा 68 तीर्थ करगी। बिसी सीट माउरां की देखड़ी कानी। बे तो परणीज रही नी, तो सांड पर चढ़ रही। 5 दिन बास के दुगा, कांकड़ डोला खोल्या, बंद के डाक मोटर में सीट हुए है। गाड भगे। ए डोकरी देख बोली, बोला, लेने वाली गाड़ी आवे। ड्राइवर ने कहा, बेटा, जी आ, सार कटी पीजी नी बालन जोगड़ी, मारो नाक कट जी, तू चांप। वो छोरो देख बोलो, रोड खाली है। नाक तो सरे नी, मने से घड़ती लागो, के कीर्तन करो। बस सगली से सागे ही बोली के बेटा, सामने सामने ये दिन मरे, तो खड़का खुली। मन छोरा गाड़ ने चूंचायो। आधी लार लार तो चलार खिंडा दी। आगो कोई मोटो साधन आवो, अरे भी हूँ गाड़ी भिड़गी। बड़ो तगड़ो एक्सीडेंट होयो। रोड पर ओढ़नी ओढ़नी चिलके। बिरानी खेत में काचर कुकर पड़ रहे। लारूं बा बींदणी ने गाड़ी आई, बीसो एक्सीडेंट बा कोई देखणो कोनी। भाई आखी दाखी रहेगी। बामू एक बींदणी रोड के सारे खड़ी खड़ी कूके। के हे भगवान, आ का जाणी कोजी घणी करी है तै। बे सागली देख बोले, तू के चावे? उरी आ जा। आंगी उकाली मिट गई। अब जे तीर्थार गंगा जी को जाओ, गंगा बेटा जाओ, कोथली हम गाल रे। रोड के जीपू आदि बरन जाने। आ जाओ, आप गांव जाल से पाछी। पांचों आंगली आपणी घी में है। ज्यूं ज्यूं बा बींदणी घणी रोई। तो सागली देख बोले, तेरा बळ गयो के? अरे, बा रोई देख बोले, रांडो छेड़ो ना है। मेरी सासू घरे रह गई, अद्दे बड़ी रांड वाली में। आज सागवा ने संपलो बन जा बहन दी को। हूँ तार जी शिव जाती। तो किया हनुमान जी किलकारी मार आकाश चढ़े, किया रामाधल में आवे है। दो गुटका चा। 5 मिनट बाद में मन पाओ, दूसरा भजन चालू करस्यां। वाह भाई। चूड़ामणि को लेकर आया सिया मात का घर के ध्यान। अरे! कहूँ खोद जो समुद्र को लंघ्या 100 योजन पानी परमान। जामवंत अंगद संग लेकर पहुंच गया बड़ा भगवान। अरे, अरे! रावण की गढ़ लंका बंका देख आयो सिया मात, चरणों में लगावे ध्यान, रट रही सुरता, सेना को सजाए कर जल्दी चलो रघुनाथ। क्या बात है? अरे सेना ने सजाए कर जल्दी चलो रघुनाथ। इतना वचन सुने प्रभु ने हर्ष किया, सोनी 18 दल सभी को हुक्म दिया। पीथाराम जी कथे गावे, प्रभु जी का शरणा लिया। अणदुराम जी प्रेम से दी दाद के अमृत पिया। वाह भैया। चली सेनानी शंख दूजी गढ़ लंका समुद्र पर डेरा डारा है। वो हे हनुमान बलवान। काज सियावर का सारा है, हाँ काज मेरे भगवान का सारा है। ओ हनुमान बलवान है। हनुमान जी महाराज की जय हो। वीर सत्यवादी तेजाजी महाराज की जय हो। जती सती की जय हो। अल्यो जी, सुंदरकांड कर दियो, कोई गलती हो तो माफी कर दियो। दूसरो भजन आपने सुणास्यूं। चालनो फोर ले। से भाई ला, पलाथी मार ले। पलाथी मार ले। हाँ, पलाथी मार। देखो, देखो। शाबाश। बालाजी महाराज की जय हो। वीर सत्यवादी तेजाजी महाराज की जय हो। गोगा जी महाराज की जय हो। बबूता जी महाराज की जय हो। नगर खेड़े भोमिया जी महाराज की जय हो। वाह, वाह, वाह।